मु आसी खेल देखा कंपानी हाफ डे छुट्टी हो गला आउट समस्त खेलुंट आम कंपानी दुर्गा पूजा खेल अच्छी दीटार छुट्टी है खेलुँच पार्टी रे स्पून रखिकी लेंबू केते लोक अच्छा सब कंपानी आसिक बस पीएमओ मैडम दीटा और सारे अखा आनी अखारे खेलिए समस्ते एमती खेल ना कौन अखा भितर डेले फाक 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 ए उड़वा गाड़ ಮಾಡ್ಕೋ ಆಟ ಆಡಕೋ ಬೆಳಗ್ಗೆ ಎದ್ದು ಕಾಯ್ತಾ 9 ಗಂಟೆ ಕಂಪ್ನಿ ಬರಬೇಕು ಗಂಟೆ ಹೊಡೆದ ಮನೆಗೆ ಹೋಗೋದು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಬಂದು ಆಟ ಆಡಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಯಾರು ಆಗ್ತಾರೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಆಟ ಆಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಆಟ ಆಡಿದ್ದೀನಿ ಇನ್ನು ಯಾರು ಆಟ ಆಡಕ್ಕೆ ಕಷ್ಟದ ಮಾತಾಡಕ್ಕೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇವತ್ತು ಆಟ ಆಡಿ ಬಾಯಿ खाली म्यूजिक चार खेल कंपानी झी अच्छा भी नहीं बेसी आंटी समस्त खुशी अच्छा ना 4 घंटा मैंने काम न कर खेल
ಇದೇನು ಇವಾಗ ಫಸ್ಟ್ ಸೆಕೆಂಡ್ ಮಾತ್ರ ಹೇಳ್ತಾರೆ, ಆಮೇಲೆ ಮತ್ತೊಂದು ಓಕೆನಾ? ಫಸ್ಟ್ ಸೆಕೆಂಡ್